कहाँ वो? ए भोसकिन के मम्मी। आई, ते कैसे आगा राग राग के कथस वो? कहाँ चल दे रे लीली? आई, का तो लीली हो पीली हो? हमर तो सुग्घर पारो नाम धरे हे दाई। ए पारो। आई, का ए? ले मोर पीठ ला भदा भद मारो। तोला लाज नहीं लगे? जैसने मुंह में तैसने कहा जाथे। हमर गांव के मन सब डोंगरगढ़ के मेला जाथे। आई, हमर गांव के मन सब डोंगरगढ़ के मेला जाथे। हाँ। डोंगरगढ़ के मेला। आई, तै दारी हमू जाबो कोतवाल गौकिन, हमू जाबो। हाँ, नहीं जाना है। आई, जाहूँ आयो। नहीं जाना है ना। आई, लेग जाना हो। ले मोर मुड़ी म चघ। आई, लेग जा कथस, मुड़ी म चघ कथे। नहीं जाना है। आई, लेग जाना या। कभू कोई डहन जाहूँ कबे ना त आघू ल झोझा झपाथस। आई, लेग जा राजा, मैं तोर पाँव परत हूँ। मैं तोर हाथ जोड़त हूँ, नहीं जाना है। आई धनी मोला संगमा ले। कैसे लुढ़ा रथे? राजा मोला संगमा ले। आहा। महू जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महू जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। धनी मोला संगमा ले जा, धनी मोला संगमा ले जा, महू जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महू जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। ए, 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 कोतवालिन। आई काय कोतवाल? आ तो। आई का हो गयो? देख तो मैं मर गयो का हो? आई ते मर जाते, त तोर मुंह कहाँ ल गोठियातिस वो? या, जियत हों, जियत हों, हाव, हाव, हाव। हाव, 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 हाव करत। ए, कोतवालिन। आई काय कोतवाल, काय आ? ते ह डोंगरगढ़ के मेला जाहूं कथस। हाँ वो? डोंगरगढ़ के मेला में बड़े बड़े उलन कोटना हे, उलन कोटना। आई ओला उलन कोटना नी कहा या, सुग्घर उलन कटोलना कथे वो। कोई दूनों झन चघ के जाबो कोतवालिन। हाँ कोतवाल। आधा बीच में जावत जावत अइसे पट ले गिर जाही। ए तई, लोग लइका मन मीना धर के हो जाही वो। तेकर ले अइसे कर। हाँ? डोंगरगढ़ के मेला में जात हों। हाँ? जब डोंगरगढ़ के मेला ले आहूं, हाँ? तो बिना पेट्रोल के गाड़ी लेबो। ओह, कैसा रथे हो? वाह, मैं चघहूं, हाँ? तहन ते पेलबे। हाँ, मैं पेलइया लागे रहूं का? आई सुनत हस कोतवाल, तै डोंगरगढ़ के मेला जाहूं कथस या। हाँ। डोंगरगढ़ के मेला अब्बड़ भीड़ रथे कथे वो। हाँ। तै अपन रद्दा में जाबे कोतवाल, अउ अपन रद्दा में आबे या। ते मोर आदत ला जानत हस ना। आई जानत हन दाई, तीन तीन लइका के महतारी हो गे ते, कैसे नी जानबो ना बहिनी? हाँ, मैं काकरो सन नी गोठियाऊं। त हमर कोतवाल 16 आना या, 16 आना। मैं काकरो घर के बहू बेटी सन नी गोठियाऊं। त? मोला अच्छा नी लगे। आई सुनत हस कोतवाल? हाँ। अब वो बड़े टूरी बर खिलौना ला लेबे कथों वो। का लहूं बेटी? तुतरू कथे। तुतरू। अउ सुनत हस? हाँ। मोर बर एक पाव ऊपर मीठ लाबे या। ऊपर मीठ? हाँ। ले लहूं। हाँ। हाँ, अउ देख। हाँ। तहूं मोला समझा के भेजत हस। हाँ वो। महूं तो समझा के जात हूं। हाँ या। मैं घर के गोल भांवर ला। हाँ। बोरझरी कांटा म रुंध दे हूं। आई काबर वो? तोर आदत के सेती। आई? मोर डोंगरगढ़ के आत ले। हाँ। कोई जगह बेधा होइस, त फेर देख। आई ले जा कोतवाल, मैं घरेच में रहूं या, ले जा या। ठीक। आई ले जाओ। मैं जात हूं। आई ले जा ना। ए! आई काय वो? लइका मन ला बने रांधबे। तो शरम नी लगे? गोठिया ला तो गोठिया कर। लइका मन ला बने रांध के देबे कहात हूं। आई ले जाओ, मैं लइका मन सन रहूं घर में या। ठीक। आई ले जाओ। ले मैं जात हूं। जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे कहाँ जात हो यार? अरे हम सब डोंगरगढ़ के मेला जात हन। कामे जात हो? पैदल जी। हैं? तो पैदल। अबे पागल। अरे। इतना मूर्ख है साला, पैदल जात हन कथे। हैं? भगवान मस्त दू ठन हाथ गोड़ दे। दे हे ना। त रेंगत जाए बर तोर गतर सर गे हे। हाँ, पैदल अउ रेंगत एके मतलब तो हे। एके मतलब? हाँ जी। त मूरख पागल कोन होइस? ते हो गेस पागल। अरे हाँ यार, मैं ही पागल हो गेंव यार। त महूं जात हों। अच्छा बात हे ना। अउ मैं दू कांरो उपरहा खा परेंव। अच्छा। त मोर पेट ह पतला पतला लगत हे। अरे मोटा मोटा लगत हे ना। हाँ, मोटा मोटा। हाँ, हाँ, हाँ। त मैं तरिया पार में बइठत हों। ए! अभी कहाँ को पारिस तैं? तरिया पार खेत खार में बाहर बैठना हमर गांव मना है। हम सरकारी कोतवाल होते हैं। ऐसे? हम कोई कर फिर सकते हैं। हाँ। ठीक, ठीक है। कोन हे बोल, कोन हे? कोन हे? कोन हे? हाँ, मैं जान डरेंव काबर ढकले हो तेला। हमर घर कोतवालिन कहे रिहिसे, अपन रत्ता म जाबे, अपन रत्ता म आबे, अउ मैं वहाँ तुँहर रत्ता म चल देंव। ते पाय ढकले हो, डहन जा कोतवाल कहिके ना। हाँ, बैठो, बैठो। संगवारी हो, महूँ ला ए गांव ले 10 साल होगे, ए दे रायपुर पढ़े ल गे रहेंव। अब जब मैं रायपुर ले पढ़ के वापस आत हों, तो रोड अतिक भीड़ चलत हे। ए मन आत कहाँ हे अउ जात कहाँ हे, मोला अभी तक के मालूम नइ हे। चल, ए पान ठेला वाले भैया ला पूछ लेथों, ए मन आत कहाँ हे अउ जात कहाँ हे तेला। ए पान ठेला वाले भैया। काय जी? ए मन आत कहाँ हे अउ जात कहाँ हे संगवारी? अरे, सबे मन डोंगरगढ़ के मेला जात हे भैया। ए मन डोंगरगढ़ के मेला जात हे? हव। अउ तहू मन जात हो मोर भाई? हव, हव। तुमन कामे जात हो संगवारी? बस पैदल यात्रा चलत हे भैया। अइसे? हव। महूँ इकर ले वापस हो जाथों। अउ ए डोंगरगढ़ के मेला ल महूँ घूम के आ जाथों। अउ माँ बमलेश्वरी के दर्शन करके आ जाथों मोर भैया हो। चलो इकर ले वापस हो जाथों। कोयली के बोली मा मन तो लुभाड़े रे, आमा के छाँव मा। चले आवे रे, आमा के छाँव मा चिरई चले आवे रे। कोयली के बोली मा मन तो लुभाड़े रे, कोयली के बोली मा मन तो लुभाड़े रे, अमरैया छाँव मा चिरई चले आवे रे, अमरैया छाँव मा चिरई चले आवे रे। कोन हे, कोन हे, कोन हे रे? आथे भका भक देथे, हमला बीड़ी मुंह नाक में निंगरिस हे। कइसे? कइसे? हैं? तेरा आंख नहीं दिखता है क्या बे? तोर बाप के रोड़े, हमरो बाप के रोड़े। तोर बाप ह 10 झउहा फटके होही बेटा, त हमर बाप ह दू झउहा फटके। आथे भका भक देत। ए बाबू, तो साइड के मालूम हे या नहीं? ये तो बांच गे बाइसिकल हे। कोई ट्रक आतिस, कोई ड्राइवर के हाथ में आते अउ चुम्मुक ले जाते, नहीं तिकर मैं टेंशन निकल। झुलवा कस छाँव मा चिरई चले आवे रे, झुलवा कस छाँव मा चिरई चले आवे रे। अमरैया डारी मा कूके कोयलिया रे, अमरैया डारी मा कूके कोयलिया रे। छाँव मा चिरई चले आवे रे, नदिया के छाँव मा चिरई चले आवे रे, नदिया के छाँव मा चिरई चले आवे रे, नदिया के छाँव मा चिरई चले आवे रे। डोंगरगढ़ जाबो, देख डोंगरगढ़ जाबो ना, देख एक सीधे, एक ठन पीका वाले स्कूटी वाले ठोक दिस। अरे दादा रे, अरे लिखता हूँ पेन से सियाही अटक गया, अरे लिखता हूँ पेन से सियाही अटक गया, या डोंगरगढ़ जाय के रस्ता म टूरी टूरा मन भटक गया। चल यार संगवारी, महूँ चलत। नहीं दिखत हे, अति बड़ जवान लड़की रे, और नहीं रेंगत हे, त सीधा ढकेल देबे। अरे मोर आँखी कान नहीं दिखे, तोर आँखी कान तो दिखना चाहिए। नौजवान लड़का साइड में रेंगत, त तोर साइड के भी मालूम नहीं। ए मिस्टर, जबान संभाल के बात कर, समझे? मोला अच्छी तरह से पता है, तोरे असन लड़का मन कइसे करथे। कोई खूबसूरत लड़की देखी, पहले धक्का मारथे, बाद में सॉरी। टूरा ल एक झापड़ दे दिस खींच के रे। ओ हद रे। मोला भैया, ए लड़की से लगना नहीं हे। काबर हमर घर बाबूजी कहे रहिसे, देख रे बाबू, शहर के कारोबार ए, आय, अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता म जाबे, ते काकरो सन लगबे मत, अइसे कहे रहिसे। मोला लड़की से लगना नहीं हे, अपन रस्ता म आना हे अउ अपन रस्ता में जाना हे। हट तेरे भोकलू, टूरी जात के मार खा गे। ए, तोर जगह में रहतेंव, एक गाल न देतेंव, दू गाल होतिस अभी। इही ल त कथे, चावल में दूध डालने से खीर बनती है, चावल में दूध डालने से खीर बनती है, अउ टूरी जात के झापड़ खाने से टूरा मन के तकदीर बनती है। अली बिटिया, मोर सहेली मन कहे रिहिसे, जल्दी आबे या, ई चौरस्ता म तोर इंतजार करबो कहिके। अउ आके देखथों, ना गंगा जल दिखे, ना महाप्रसाद दिखे। एक तो डोंगरगढ़ गे नहीं हे या, जात हे काकर सन जाओं। मोर सन चल। नी जाय, नी जाय, हमर सन नी जाय, माँ कसम। नी जाय, नी जाय। आई हाँ, हो सकथे या, अगर ये लड़का डोंगरगढ़ जात होही, त अपन गाड़ी म मोला बिठा के लेग जतिस। वो दे, मैं केहेंव ना, हमर असन सन थोरे जही, जही त अपन असन सन जही। फेर ओला तो मैं खींच के दे देंव या, हो सकथे लड़का मोर बर नाराज हो गे होही। नी होय, नी होय, नी होय। फेर आज तक कोई लड़का से बात नहीं करे हूँ। त कोशिश करबे त होथे। फेर कइसे कहाँ? मुँह म कहा। आई चल या, एक बार आवाज लगा के देखो। आई गा, ए गाड़ी वाली। ए टूरी कोन ला दाढ़ी वाले अइसे कथे? हाँ, मोर मेसल देख के कहात होही। काय हो? आई काय गा? ते कोन ला ए गा दाढ़ी वाले अइसे कहे? आई वइसे नहीं कहूँ गा, वही रोड तीर ला देख गाड़ी वाली। अरे, ये झाफर सिंह हे। आई ले देखिया, एक बार आवाज लगाएंव, ये लड़का सुने बर खाली नहीं। कोई बात नहीं, नजीक में जाके आवाज लगात हूँ। आई सुनत हस का? का बात हे मैडम? जा रे, जा रे, जा रे, जा रे। जा रे, तोर किस्मत फूट गे रे, जा रे, जा रे, जा रे। आई ते कहाँ जात हस? मैं तो डोंगरगढ़ जात हूँ। आई डोंगरगढ़ जात हस? हाँ। सुनत हस, मोर सहेली मन पहले वाले गाड़ी में निकल गे, मैं अकेली हो गे हूँ, मोला अपन गाड़ी में लेग देतेस। ए लड़की ल देखथो यार संगवारी हो। लेग जा, लेग जा, लेग जा। देख मन कथे ला मैं गाड़ी में बइठार के लेग जाऊं, अइसे लगथे। मने नियत ह लगे हे का? फेर एक मन कथे ला मैं कइसे गाड़ी में बइठारों? हिसाब से। फेर कुछ तो बहाना मारना पड़ही यार संगवारी। त कइसे हुरा धुरा बइठार लेबे? अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों, मोर साइकिल ह पंचर हो गे। का? पंचर हो गे। साइकिल ह पंचर नी हो हे, पंचर तो ते हो गे। नहीं लेग जाना। अरे नहीं लेगों, नहीं लेगों, मोर साइकिल में हवा नहीं हे। का? हवा नहीं हे। साइकिल में हवा हे बेटा, हवा तोर में नहीं हे। नहीं लेग जाना का, भले मोर से किराया ले लेबे गा। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। लेग जा ना, बिचारी कलपत हे त कल्लई करत लेग। आई गाड़ी वाली, गाड़ी मा महूँ ला। ए, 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 संभाल, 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 संभाल। अई त गाड़ी काबर रोक दे, चलान गा। वाह, बड़ा अलकरहा होगे वो। अई कइसे? ओ, घुट्टा ल चघत रहिन वो। हाँ, हाँ। सफा साइकिल के पेट्रोल उतर गे। अई पेट्रोल उतर गे। त? अई रास्ता ल देख तो एकदम घनघोर जंगले जंगल दिखत हावे। अउ ते पेट्रोल उतर गे कथस, कइसे करबो? मोला एकदम डर लागत हे गा। महू ला घुरघुरासी लागत हे। अउ मोला भूख लागत हे। अई भूख लागत हे? हाँ। मैं तो कुछ नहीं पकड़े हूँ। अइसे करतेन का? कइसे? कोई जगह बीच जंगल में समोसा खातेन का? त मैं तोला पूछथों, ना दुकान ना होटल, कहाँ के समोसा खाबे? त बीरा पत्ता ल चाबबो। हट। एक काम करथन, हाँ। सामने गाँव हे ना, वहाँ तक पैदल चल देथन, बाद में पेट्रोल डला के चल देबो। अउ इहीच में बइठबे अउ। हाँ। मत्त लगत हे। ले हाथ ला टार, मैं उतरा। ले उतर। तेरे कहीं के मैं छाता। एकदम क्या लगता है माँ कसम, ठंडा ठंडा कुल कुल। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। अई लेग जा ना। अरे नहीं लेगों ना। नहीं लेगों तोला। अरे, मैं काला खप खप ले डरे हूँ का? बोले दुर्गा मैया की। हे दुर्गा मैया, तोर महिमा, तोर लीला अपरंपार हे माँ। आज परे गुड़ा के मंडई में मोला काबर बर धरा देस माँ। भगवान कसम यार, इसका पैर को देखती हूँ तो माधुरी लगती है, इसका कमर को सहलाती हूँ माधुरी दीक्षित लगती है। अउ एकर शकल ला देखथों ना, एकदम श्रीदेवी लगती है। एक घाव चुमन देबे का? ए टूरी त तोन थोरे घत हे, छी। अई लेग जा ना गा, लेग जा। लेग जा ना, बिचारी कलपत हे ता। अई गाड़ी वाले, गाड़ी मामा। अई डोंगरगढ़ आगे। हाँ। अई, अकरहा भीड़ हे डोंगरगढ़ में का। वाह, इहाँ त अइसने भीड़ रथे। अई। हाँ, वहाँ ते, वहाँ ते वो। अई, वहाँ पहाड़ी ऊपर। हाँ, लाल लाल दिखत हे। अई, जलत हे। बरत हे। हाँ। अउ ठनन ठनन बाजत हे। हाँ, हाँ, हाँ। उही तो ऊपर बमलई हे। अई, ऊपर बमलई हे रे। का? जय हो माँ बमलेश्वरी। वहाँ ते। अई, एती का हे? अइसे जाके, अइसे जाबे, हाँ। तहन सोझ जाबे, हाँ, हाँ। त उही का बमलई हे जानथस? अई का ले? वाह, उही टेंड़का बमलई हे। तेरे। चल यार संगवारी, ओ लड़की ला तो मैं गाड़ी में बइठार के लाए बर ला हों। ए तेरे। फेर मोला अइसे लगत हे। हाँ। जब ले ओ लड़की ल देखे हों ना, हाँ। तब ले मोला अइसे लगत हे। ओह तेरे। ओकर नाव अउ ओकर गाँव पूछतेंव त अइसे लगत हे यार संगवारी हो। त काबर नइ पूछबे? ओतेक धुले तंतिंग तंतिंग चलात लाहत ता। सुनत हस मैडम? अई का होगे? ते कोन गाँव रथस अउ तोर का नाम हे? का करबे मोर नाव गाँव जान? अइसे काम हे ना। बता दे, बता दे, तोर नाम ला एल बता दे। अई त जानना चाहत हस? हाँ। त सुन, ई पर्रे गुड़ा के मंडल के मैं एके झन बेटी हरंव, अउ मोर माँ बाबूजी मन मोला प्यार से चंपा। क्या नाम रखे यार? क्या नाम है यार? अई गाड़ी छूट गे रिहिस गा, सहेली मन के काम आइस कहिके, त तोर परिचय ल बता देतेंव। अइसे मोरो परिचय ल बता देथों। हाँ। ई गाँव के मोर बाबूजी पटेल हे, अउ पटेल के मैं एके झन लड़का हूँ, मैं कोई डहा जाए रहूँ ना, त हमर घर बाबूजी एकदम प्यार से बुलाथे, ए बसंत! हो, ए टूरी के नाम हे चंपा अउ ए टूरा के नाम हे बसन। ओतिक जान के आहों, एकर आघू पासू घूमत हों, हैं? त मोर नाम का हे? टंगिया घसन। अई मोला त अइसे लगथे यार संगवारी हो, जब ले लड़की ला देखे हों ना,